समय के दर्पण मा तैं अपन नजारा देख ले। समय बड़ा बलवान भाई रे, इशारा देख ले। समय के दर्पण मा तैं अपन नजारा देख ले। समय के दर्पण मा तैं अपन नजारा देख ले। समय बड़ा बलवान भाई रे, इशारा देख ले। हाँ, समय बड़ा बलवान भाई रे, इशारा देख ले। हाँ, समय के दर्पण मा तैं अपन नजारा देख ले। समय के दर्पण मा तैं अपन नजारा देख ले। समय बड़ा बलवान भाई रे, इशारा देख ले। हाँ, समय बड़ा बलवान भाई रे, इशारा देख ले। गुरु वशिष्ठ महामुनि ज्ञानी लिख लिख बात बतावे। एक दिन राम बने वन घूमे, रावण महल ल पावे। हाँ, एक दिन राम बने वन घूमे, रावण महल ल पावे। बड़े बड़े वक्ता, बड़े बड़े व्यास मंच में बैठ के हम सबला इशारा करिन। सज्जनों, समय सबके ऊपर आ सकत हे, एक अच्छा समय, एक बुरा समय। ये घमंड मा मत रहना कि मैं अच्छा आदमी हूं, मोर पास बुरा समय नहीं आय। अरे, घमंड मत करना, काबर कि ये रामचरित मानस प्रमाण हे। अच्छा आदमी के पास बुरा समय भी आ सकत हे, बुरा आदमी के पास अच्छा समय भी आ सकत हे। राम जी महाराज दुनिया में अच्छा से अच्छा रिहिस, लेकिन एक समय ओखर बुरा आ गे, 14 वर्ष के वनवास निकलना पड़ गे। रावण दुनिया में बुरा से बुरा रिहिस, लेकिन एक समय अच्छा आ गे कि सोन के लंका ओला हाथ मिल गे। हाँ, बुरा समय आ जाए तो ये दिमाग ला सही जगह कंट्रोल करके रखना, काबर कि एक छोटे से बुरा से बुरा समय से आज आदमी घबरा के आत्महत्या के रास्ता अपनाथे। धिक्कार हे वो जवानी ला, धिक्कार हे वो मानवता ला, जोन छोटे से समस्या ला पार नहीं कर पाए। अरे, दिन हे तो रात होबे करही, अंधेरा हे तो उजाला होबे करही, दुख हे तो सुख आबे करही। ये बात में ध्यान रखना आप। बुरा समय आ जाए तो अपन मन ला एखर चरण में लगा लेना, और अच्छा समय आ जाए तो एक काम करके जाना ये दुनिया से। काबर, कुछ काम करके जाना दुनिया से जाने वाले, कुछ काम करके जाना दुनिया से जाने वाले। जाते हैं रोज लाखों यहाँ से बेकार खाने वाले। हाँ, गुरु वशिष्ठ महामुनि ज्ञानी लिख लिख बात बतावे। एक दिन राम बने वन घूमे, रावण महल ल पावे। हाँ, काबर हे अभिमान तोला रे, बिचारा देख ले। काबर हे अभिमान तोला रे, बिचारा देख ले। समय बड़ा बलवान भाई रे, इशारा देख ले। हाँ, समय बड़ा बलवान भाई रे, इशारा देख ले। समय के चकिया मा पिस जाथे राजा चाहे फकीर, होनी तो होके रहिथे जी भाग मा लिखे लकीर। हाँ, होनी तो होके रहिथे जी भाग म लिखे लकीर। दुनिया में होनी एक चीज होथे, ये होनी ला कतको टारे के कोशिश कर, फिर भी ये होनी टलने वाला नहीं है। एक बात याद रखना, ब्रह्मा जी ये माथ म अगर लिख के भेज दे हे प्यारे, ओला मिटाए के क्षमता आज तक दुनिया में कोई पैदा नहीं होइस। पर ये मिटाए के कोशिश करिस कई आदमी। हिरण्यकश्यप कई वरदान मांगे रहे, ना ऊपर मरंव, ना नीचे मरंव। भगवान कथे, बेटा, मोर गोदी में मर, ना दिन में मरंव, ना रात में मरंव। भगवान कथे, संझाती मर, ना देवता से मरंव, ना नर से मरंव। भगवान कथे, नरसिंह रूप लेके आहूं मैं तोर बर, लेकिन मरना पड़ही। न वो हिरण्यकश्यप के माथा म लिख के भेज दे रिहिस भगवान कि तोर मरना निश्चित हे। कंस आकाशवाणी द्वारा पता रहिस कि देवकी के आठवां संतान से तोर मरना निश्चित हे। वो अपन मौत से जीते खातिर देवकी के छह संतान, सात संतान ला चाकू के धार में काट के रख दिस, काबर मोर मरना मत होय। लेकिन वो हो के रहिगे। एक बात याद रखना, होनी तो होकर रहेगी, अनहोनी ना होय। अउ जागो राखे साइयां तो मार सके ना कोय। ये बात आप सब याद रखना, काबर? हाँ, समय के चकिया मा पिस जाथे राजा चाहे फकीर। होनी तो होके रहिथे, भाग म लिखे लकीर। हाँ, ए हंसाथे अउ रोवाथे, दुनिया वाला देख ले। ए हंसाथे अउ रोवाथे, दुनिया वाला देख ले। समय बड़ा बलवान भाई रे, इशारा देख ले। हाँ, समय बड़ा बलवान भाई रे, इशारा देख ले। हाँ, समय के दर्पण म तैं अपन नजारा देख ले। समय के दर्पण म तैं अपन नजारा देख ले। समय बड़ा बलवान भाई रे, इशारा देख ले। हाँ, समय बड़ा बलवान भाई रे, इशारा देख ले। हाँ, समय बड़ा बलवान भाई रे, इशारा देख ले। समय बड़ा बलवान भाई रे, इशारा देख ले। बोल सियावर रामचंद्र की जय।